दोस्तों मैं तव्हांजो मेज़बान ज़ाहिद राजपर ऐं असांजो प्रोग्राम रोज़ानी अॼु बि जेके अख़बारूं आहिनि उहे छा थियूं लिखनि उन ते जेके अहम ख़बरूं हूंदियूं आहिनि पाण उन ते तबसरो कंदा आहियूं। अॼु असां वटि महिमान आहे सीनियर साहिब तर्ज निगार मज़र ख़ासकिल साहिबु। मज़र ख़ासकिल साहिबु असां तव्हांजे प्रोग्राम में भलीकार चऊं था, तव्हां असांखे टाइम ॾिनो ऐं असां पंहिंजो रोज़ानी जेके सिंधी अख़बारूं आहिनि पाण उन्हनि खे उतारे ॾिसंदासीं त उन्हनि में कहिड़ियूं अॼु अहम ख़बरूं आहिनि जेके अवाम जे फ़ाइदे में आहिनि, अवाम जे नुक़सान में आहिनि। उन ते पाण जेको सीनियर साहिबु आहे उन पाण तर्जो वठंदासीं। रोज़ानी पंहिंजी अख़बार आहे, उन लीड ख़बर आहे त हुकूमत ₹1.5 रिलीफ ॾियण बैदि पेट्रोल ₹5 महांगो करे छॾियो, डीज़ल 5 ऐं घासलेट ₹5.5 लीटर महांगो थी वियो। वफ़ाक़ी हुकूमत महांगाई जे हाणे में पीड़जंदड़ अवाम जो अहसासु न कंदे तेल जूं क़ीमतूं वधाए छॾियूं। अगरि अघु वधाइण जो राज़ आलमी मार्केट ऐं एक्सचेंज रेट में तब्दीली ॼाणायो वियो। माण्हुनि खे हींअर हिकु वेलो खाइण लाइ माण्हू परेशान आहिनि। हर शइ महांगी थी वई आहे। अटो त ₹65 फी किलो थो मिले, ॿाहिरि मिले, अञा महांगो हूंदो ॿियनि शहरनि में, ऐं दालियूं महांगियूं, हर शइ। आख़िरकार हुकूमत करणु छा थी चए, माण्हुनि खे चित भला तव्हां इहो भितर ऐं पथर कुटे खाओ। ॻाल्हि जो मक़सदु इहो आहे त असां वटि पाकिस्तान अंदरि हिन वक़्तु ताईं जीअं पाकिस्तान आज़ादु थियो आहे, हिन का बि जमहूरी हुकूमत कान आई आहे। नई जमहूरी पॉलिसियूं ठाहियूं आहिनि। हिन वक़्तु ताईं माफ़िया वारी पॉलिसियूं ठहियूं आहिनि, माफ़िया राज आहे। ऐं ख़ासि करे पेट्रोल में हिकिड़ो माफ़िया कल्चर आहे। जीअं खंड में माफ़िया कल्चर आहे, ईअं पेट्रोल में हिकिड़ो माफ़िया कल्चर आहे। उहो ई सॼे पेट्रोल जी क़ीमतुनि खे ऐं घटि वधि खे उहो कंट्रोल कंदो आहे। हुकूमत ॼण हुननि जे अॻियां वेचारी हूंदी आहे। केॾीमहिल जेकॾहिं ₹1.5 ₹2 ऐं कुझु पैसा हटाईंदा आहिनि त वरी ₹5 ₹10 महांगो करे छॾींदा आहिनि। माना माण्हुनि खे रिलीफ ॾियणो ई कोन्हे, माण्हुनि खे ॾेखारिणो आहे हिते ई न तेल जे क़ीमतुनि खे हलाइनि पिया था। हिते ई जेको केॾीमहिल ₹1.5 घटाईंदा, माना हर 15 ॾींहं आलमी मार्केट में जीअं क़ीमतुनि जो जा घटि वारो तरीक़ो हलंदो आहे, उन तहत हिननि जी मजबूरी हूंदी आहे जो हिननि खे क़ीमतूं ॾेखारिणियूं हूंदियूं आहिनि। पोइ केॾीमहिल ₹2 हेठि कंदा आहिनि त ₹10 मथे करे छॾींदा आहिनि। माण्हुनि खे कंहिं क़िस्म जो तेल जॾहिं वधे थो त आम वात जूं शयूं अघु में रिकॉर्ड वाधि अची वञे थी, पर हिन इंसान हुनखे कंट्रोल करण लाइ हुनखे ज़ाब्तो न तयारु न आहे। ॿियनि मुल्कनि में तव्हां 10-10 साल क़ीमतूं साॻियूं बरक़रार रहंदियूं, असां वटि रोज़ क़ीमत न आहे। किथे बि दुनिया में तेल जे वधण सां खाधे पीते जी शयुनि जो दारोमदार हिकु त आहे कोन ऐं हूंदो बि कोन्हे। असांजी बदकिस्मती आहे हिते मुल्क जी त तेल जेकॾहिं मिसाल वधंदो आहे त तकड़ि में किरायो वधी वेंदो आहे। जे तेल हेठि किरंदो आहे त किरायो न हिलंदो। त इहा बद इंतिज़ामी जी इंतिहा आहे न। जेकॾहिं तेल चढ़े थो त असां वटि ईअं आहे त किरायो वधाइण जा चाइण जो हर डिस्ट्रिक्ट अंदरि RT मुक़ररु थियलु हूंदो आहे, जंहिंखे डिस्ट्रिक्ट RT जेको आहे उहो लेटर कढंदो आहे त पोइ हिन तहत हे किराया वठो। कंहिं बि हुकूमत उन RT जे लेटर ते अमल कोन कंदी आहे। माना गाॾियुनि वारा पाण मुरादो किरायो करे छॾींदा आहिनि, पाण मुरादो लाहे छॾींदा आहिनि, त उन ते अमल केरु कराईंदो। ऐं ॿियो वरी दुनिया अंदरि तेल जी क़ीमत ₹62 माना पाकिस्तानी बीहे थी। हीअ त हिन वक़्तु मां ॿियां 120 जे लॻभॻि जेको आहे उहो असां वटि तेल हले पियो थो। माना पीअण ते तेल ते बचत आहे। 123 लीटर थी वियो आहे। अचूं था रोज़ानी कावशी अख़बार तरफ़। रोज़ानी कावशी जेका लीड ख़बर आहे पाण हुन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। 9/11 खां पोइ असीं भाड़े जी फ़ौज हुआसीं। अमेरिका सां अहिड़ा लॻा पिया चाहियूं था जहिड़ा संदसि भारत सां आहिनि। इमरान ख़ान अमेरिकी सदर बाइडन फ़ोन न कयो, हू मसरूफ़ शख़्स आहे। दुनिया तालिबान जी मदद न कई त इंतिशार फैलिजण जो ख़दशो आहे। दुनिया पंहिंजी जॻह ते आहे, पर पाकिस्तान जी हिकिड़ी पॉलिसी रही आहे त पाकिस्तान सदाईं तालिबाननि जी पर्दे जे पोयां हिमायत कई आहे ऐं हिन वक़्तु बि करे वठो। ऐं अक़वाम मुतहिदा समेत पाकिस्तान समेत अॻूं बि असां ॻाल्हि कई त 5-6 मुल्कनि जो हिकिड़ो इतिहाद ठहियलु आहे, जंहिंमें चीन, पाकिस्तान, ईरान ऐं सऊदी अरब, रूस समेत ॿिया जेके मुल्क आहिनि उन्हनि जो हिकिड़ो गॾियल इतिहाद आहे। उन्हनि पंहिंजो इतिहाद ठाहे हिंदुस्तान हिनखे अफ़गानिस्तान में तालिबान हुकूमत खे क़बूलु करे छॾियो। रोज़ानी सोभ तरफ़ अचूं था। रोज़ानी सोभ जूं जेके सुपर हिट ख़बरूं आहिनि उन ते पाण तबसरो करे चुका आहियूं।
पर हिकिड़ी ॻाल्हि जेका डबल कालम मूंखे लॻे थी ॾाढी असां अहम ख़बर आहे त कराचीअ में लखें अफ़गान पनाहगीरनि जी पीउ में ॾोहारी माण्हू बि शामिलु अंदाज़े मूजिबि शहर में 3 खां 5 लख अफ़गान पनाहगीर मौजूदु आहिनि पोइ अफ़गाननि जी पीउ में संगीन ॾोहनि में मुलस माण्हू पिणु शामिलु थी विया आहिनि हीअ त चवंदा त 3 खां 5 लख पर 25 खां 30 लख माण्हू हुते मौजूदु आहिनि अफ़गानी ऐं इहे अॼु जा न हिननि जो नसुल ॿियो नसुल पैदा थो थिए पर सदाईं हुकूमत इहा रिपोर्ट जारी करे त अफ़गानी जेके आहिनि ॾोहनि मुलस पर हिननि खे अञा ताईं पंहिंजो मुल्क कढण लाइ तयारु न आहिनि हिकु त हिननि खे मुल्क कढण लाइ तयारु कोन्हनि ॿियो बलोचिस्तान ऐं सिंध जी सूरत हाल इहा अथव त नेशनल हाईवे सां पेट्रोल पंप होटलूं अफ़गानी पनाहगीरनि खे ॾियारियूं वञनि थियूं ऐं उन्हनि नेशनल हाईवे ते जेके होटलूं या पेट्रोल पंप आहिनि उन्हनि जे थ्रू जेके आहिनि ॾोहारी सरगर्मियूं कनि था वेंदे अॻवान ताईं नशे वारियूं शयूं सिपला कंदा हथियार सिपला कंदा मंशियात सिपला कंदा माण्हुनि खे अॻवा कराइनि था ऐं उहे रहण वारो बंदोबस्तु बि इहे ई ख़ासि करे अफ़गानी पनाहगीर ॿिनि सूबनि अंदरि बलोचिस्तान ऐं सिंध अंदरि हिननि जो हिकिड़ो वॾो रेशो ऐं वॾो नेटवर्क ठहियलु आहे ऐं सॼी हुकूमत खे ख़बर आहे ईअं खणी चइजे त असांजे पाकिस्तान जो कुझु इदारनि खे ख़बर आहे पर अलाए छो हुननि जे ख़िलाफ़ु अहिड़ी सख़्तु कार्रवाई नथी कई वञे रोज़ानी जीजल तरफ़ अचूं था त रोज़ानी जीजल जी जेका लीड ख़बर आहे वज़ीर अज़म जो बयान ते मुश्तमिल आहे जंहिं पाण ॻाल्हि ॿोल करे चुका आहियूं ऐं जेका सुपर लीड आहे तब्दीली सरकार जे पेट्रोल जेको क़ीमतूं वधायूं उन बाबति आहे ऐं पाण वधीक बि कोशिशि कयूं था त का अहम ख़बर आहे पंहिंजे रोज़ानी जीजल अख़बार मां कॾहिं हुन ते पाण ॻाल्हाए सघूं त हेठां ख़बर मिले थी 3 कालम त कड़ियो गंवर में गिरफ़्तार औरत जो लाश पुलिस इलाइक़े में टंगियल मिलियो वारसनि जो धरणो प्लाट ऐं मालिकी जे जहिड़े बैदि पुलिस एजाज़ कोरीअ खे ॿधी आई ॿिए ॾींहुं टंगियल लाश मिलियो थाणनि में माण्हू जा इंसाफ़ लाइ या ॾोहारी वेंदो या इंसाफ़ लाइ माण्हू वेंदो त रोज़ जेके माण्हू वञनि था आम तौर प्लाट झड़ो थियो आहे माण्हू मारे छॾनि कल्ह माण्हू हैदराबाद में वफ़ल फिरा कया अथनि हीअ माना तशदुद ज़रिए कीअं ॾोहनि खे ख़तमु कंदी पुलिस वरी बि ॻाल्हि साॻी ईंदी त असां वटि सिंध हुकूमत जे हिकिड़ो रद तरीक़ेकार चइजे जा सिंध हुकूमत जो जेको सदाईं हिकिड़ो तरीक़ो रहियो आहे सिर्फ़ु पीपल्स पार्टीअ जे 13 सालनि जो न पर सिंध अंदरि जीअं बि आमिरनि जे दौर में जेको हुकूमतूं आयूं आहिनि उन्हनि खां अॼु ॾींहं ताईं माना जेको हुकुमरानी वारो तरीक़ो आहे उहो साॻियो ई बरक़रार पतो थींदो अचे ऐं उहो ई रहंदो पतो अचे जेकॾहिं पीपल्स पार्टी पाण खे जमहूरी पार्टी सॾे थी त अवल उन्हनि आमिरनि जे हुकूमत करण वारो तरीक़ेकार त मटाए माना उहो ई साॻियो वॾेर का शाही वारो कल्चर थाणनि ते एसो छा पंहिंजे मर्ज़ीअ सां मुक़ररु कराइबा तेलकनि में DSP पंहिंजे मर्ज़ीअ सां मुक़ररु करवाइबा ज़िलनि में SP पंहिंजे मर्ज़नि सां मुक़ररु कराइबा पोइ उन्हनि जो हिकिड़ो ॾोहारनि क़िस्म जे माण्हुनि जो नेटवर्क आहे ऐं चूंडियल नुमाइंदनि खां वठी जेके नंढा नंढा भोतार वॾेरा बिरादरियुनि जा चङा मुड़ुस उन्हनि जी हिकिड़ी पुलिस जे थ्रू चेन ठहियलु आहे त उहे इलेक्शन में कमु ईंदा आहिनि वरी उहे ॿध छोड़ जो कारोबार कराईंदा आहिनि इन जे करे जेके इहे खून थियनि था या झेड़ा थियनि था जेकॾहिं कंहिं ग़रीब जो प्लाट आहे त उन ग़रीब जे प्लाट ते ॾाढो कब्ज़ो करे थो माना पैसे जे ज़ोर ते इंतिज़ामिया जे ज़ोर ते रेवेन्यू खां रिकॉर्ड तब्दील कराए थो वञे थाणनि ते जेको आहे सो उन ग़रीब जी केरु ॿुधण लाइ तयारु कोन्हे इहो ई अमल आहे त सिंध में जेका क़त्ल आम वारियूं वारदातूं थियनि थियूं उहो हिकिड़ो बेवसीअ जो अमल आहे जंहिंजी जेतिरी मज़मत कजे उहो घटि आहे अचूं था रोज़ानी इबरत तरफ़ त रोज़ानी इबरत जेका लीड ख़बर आहे असांखे वज़ीर में बयानु आहे जेका सुपर लीड आहे जेको पेट्रोल शयूं वधियूं आहिनि उन बाबति आहे पर हिकिड़ी बरसाण सुपर लीड जे हेठां ख़बर आहे 3 कालम त सहाफ़ियुनि जे पघारुनि नौकरियुनि जे तहफ़ुज़ ऐं वेज बोर्ड खां 1 इंच बि न हटंदासीं फ़र्क़ हबीब APNS CPNA ऐं बीफ FU जे नुमाइंदनि जी फ़ा चौधरी ऐं फ़र्क़ हबीब सां मुलाक़ात छा इहो मुमकिन आहे त इहो साफ़ लाइ कुझु थिए इहो मुमकिन आहे या न आहे पर मौजूदा हुकूमत ईअं खणी चइजे मौजूदा हुकूमत जे थ्रू कुझु अहिड़ा फ़ैसिला थियण वारा आहिनि ऐं कराया विया आहिनि उन में मीडिया अदलिया ऐं सियासी माण्हू इन्हनि खे कहिड़े हिसाब सां टारगेट करिणो आहे या इन्हनि खे कहिड़े हिसाब सां जेल भेड़ो करिणो आहे उहो सॼो तरीक़ेकार मालिकनि जो तइ थियलु आहे ऐं इमरान ख़ान जे थ्रू करायो वेंदो ऐं इहो ई सिलसिलो आहे त मीडिया जे ख़िलाफ़ु जेके बिल अनक़रीब पास थियण वारो आहे उहो इंतिहाई ख़तरनाक हूंदो
महिरबानी मदर ख़ासि करे साहिबु असांजे प्रोग्राम में टाइम पूरो थियो असां जेका अहम ख़बर हुई अॼु हुन ते ॻाल्हि ॿोल कई त जेको पेट्रोल जी अघ वधाया विया आहिनि जंहिंसां महांगाई जो तूफ़ान बर्पा थियल आहे अॻे हिकिड़ी महांगाई माण्हुनि जी चेल चिमी करे छॾी आहे माण्हू हिकु वेलो खाइण लाइ परेशान आहिनि दालियूं महांगियूं आहिनि गिहु महांगो आहे अटो 65 रुपया फ़ी किलो मिली रहियो आहे असांजे ज़रई मुल्क हूंदे दालियूं असां वटि सस्तियूं हुजणु घुरिजनि अटो असां वटि सस्तो हुजणु घुरिजे असां पैदा कंदड़ माण्हू आहियूं पर उन बावजूदि बि असांखे ज़रई शयूं तमामु घणियूं महांगियूं मिलंदियूं जंहिं सबबु आम माण्हू तमामु घणो परेशान आहे सुभाणे ताईं पंहिंजे मेज़बान ज़ाहिद पर खे इजाज़त कंहिं ॿिए इशू सां गॾु सुभाणे तव्हां हाज़िर थींदासीं अलाह भाई।